सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 21 जून अंतर्राष्ट्रीय योग दिवस है। साथे साथे आज विश्व संगीत दिवस भी है। पुरी के साथे साथे समूले देश में निकालल गए रथ यात्रा जुटल सभे जगह श्रद्धालु के भारी भीड़। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अमेरिका में होयल भव्य स्वागत। आज यूएनओ में योग दिवस पर लेतन भाग। आज से G20 शिखर सम्मेलन लेल पटना में जुटन 28 देश के 173 प्रतिनिधि। बिहार में 60 अंक के होए एएनएम लेल सीधा नियुक्ति परीक्षा। पश्चिम बंगाल पंचायत चुनाव में केंद्रीय बल के प्रतिनियुक्ति कैल जाए। इन्फोसिस के सह संस्थापक नंदन नीलेकणी आईआईटी मुंबई के 315 करोड़ रुपया दिलन है। बिहार विधानमंडल के मानसून सत्र 10 जुलाई से शुरू हो सके है। न रहलन मगही के जानल मानल साहित्यकार परमेश्वरी, उनकरा नमन। हरना टाड़ पेड़ पर लटकल भेटायल एगो तेंदुआ के शव। चतरा से पंजाब ले जाए 3 लाख के अफीम के साथे 4 गो तस्कर के गया टीशन पर पुलिस धरला। रूस यूक्रेन के 35 गो में से 32 गो ड्रोन मार गिरौला। आर्थिक तंगी से बेहाल पाकिस्तान कराची बंदरगाह यूएई के सौंप सका है। टाइटैनिक के मलबा देखे गेल पनडुब्बी लापता हो गेल, तलाश जारी है। पाकिस्तान में परमाणु ऊर्जा संयंत्र लगावत चीन। गया जी में निकालल गेल अलगे अलगे रथ यात्रा, सुरक्षा के रहल पुख्ता इंतजाम। गया जिला में ई बच्छर 16 लाख पेड़ लगावे के है लक्ष्य। स्वामी परमानंद भारती के बनावल गए बोध गया जानी बिघा मठ के महंत। और नीरा उत्पादन में गया जिला बिहार में नंबर 1। और अब कुछ खेल के समाचार। एशेज सीरीज के पहला टेस्ट बारिश के भेंट चढ़ गए। सैफ चैंपियनशिप 2023 आज से भारत के पाकिस्तान से आज होए मुकाबला। स्पेशल ओलंपिक में टी विशाल अपन देश के दिलौलन पहला पदक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 4 दिन बिहार में आंधी पानी के आसार रहा। गर्मी से कोई तरह से निजात भेटाए, सब कोई यही चाहिए था। मानसून जितना जल्दी आवे। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।